अम्माबाद पूरे साथियों सभिनी के मुझे तरफा अस्सलाम वालेकुम। जीअं त काफ़ी वक्त का लारकाने का वेंदे अॼु नाशा ताईं ही जेको क़ाइदे अवाम यूनिवर्सिटी के मुलाज़िम ऐं हितां टीचर्स हितां ऑफिसर्स हितां जे तरफ़ां नाजाइज़िन BC जे तरफ़ां नाजाइज़िन जे करे एहतजाज हले पियो। असीं जेको आहे पूरी सिंध जे यूनिवर्सिटियूं DC साहब खे किताब था ॾियूं त असांजे मुलाज़िमनि जा जाइज़ मसला पोइ तरह हल करे, न त इहो आवाज़ सिर्फ़ नवाज़ शाह लारकाने जो न करे सॼी सिंध जो आवाज़ हूंदो ऐं उन आवाज़ खे पोरियत जे आवाज़ खे अॼु ताईं दुनिया जी काई ताक़त दॿाए न सघी आहे। पोरियत पंहिंजे हक़ लाइ उथियो आहे, इंशाअल्लाह पोरियत पंहिंजो हक़ वठी दुनिया खे ॾेखारियो आहे। ही पोरियत पंहिंजे जाइज़ हक़नि जे लाइ जिदोजहद कनि पिया ऐं हमेशह ब्यूरोक्रेटी जेका इहा चवंदी आहे त पैसनि जो बुनियाद, जॾहिं त पंहिंजी हुननि अयाशियुनि जे लाइ ज़ाती शाही ख़र्चनि जे लाइ हुननि वटि बजट बि हूंदी आहे, पैसा बि हूंदा आहिनि ऐं पोरियतनि जे लाइ जाइज़ पैसे ॾियण लाइ हू ईअं सम्झंदा आहिनि त हीअ ज़ाती मिल्कियत आहे, इदारा हुननि ज़ाती मिल्कियत सम्झी छॾिया आहिनि जेको जाइज़ पैसो कॾहिं बि ही पोरियतनि खे बाइज़त तरीक़े सां ॾियण लाइ तयारु न हूंदा। जॾहिं तव्हांजी इहा आदत थी वई आहे त छो न इन आदत खां बाज़ था अचो त जॾहिं पोरियत एहतजाज करे ॾियणो उहो ई हूंदो अथनि, ॾींदा आहिनि, पर अलाए छो त पोरियतनि खे तकलीफ़ ॾियणु ऐं पंहिंजी इज़त ख़राबु करे ऐं पोइ ॾियणु, इन खां आहे त पंहिंजी आदतुनि खां बाज़ अचनि। पोरियत जेको आहे पंहिंजे हक़नि सां गाफ़िल न आहिनि जो हिनखे पोरियत पंहिंजो हक़ु छॾनि। पोरियत न जेलनि खां डिघा आहिनि, पोरियत कंहिं बि तकलीफ़ खां न भुॻा आहिनि। ही पोरियत इहा ई पोरियत जी निशानी आहे जो पंहिंजे हक़ लाइ उहो मिटीअ ते वेही बि हक़ वठण लाइ आ नथा सम्झनि। पोरियतनि जा अॻुवान, पोरियतनि जा वर्कर पंहिंजे हक़ लाइ मरी मिटी थियण लाइ तयारु हूंदा आहिनि, पंहिंजे हक़ खां पोइ ते हटण लाइ तयारु न हूंदा आहिनि। इहे आहे त जेकॾहिं तव्हांजी इहा भुल आहे त ही कोई कंहिं बि तरीक़े सां पोरियत डिॼी वेंदा या वेंदा, ही अकेला पोरियत किथे बि न आहिनि। असांजो ईमान आहे पूरी दुनिया जी तख़्ते ते किथे पोरियत मज़लूम आहे त उहो मुंहिंजो ई रब्त आहे। पोरियत दुनिया जो हिकु आहे, दुनिया में किथे बि पोरियत आहे उहो हिकु आहे। तंहिंजे करे असीं इंतिज़ामिया खे चऊं था त इदारनि जी भलाई ऐं इदारनि जी जेका मेन कुवत आहे उहो पोरियत आहे। असां तव्हां थी ॻाल्हि त कुर्सीअ जा मोर आहियो, पर इहे कुर्सीअ ते मोर तॾहिं लॻंदा आहियो जॾहिं तव्हांखां पोरियतनि जो इताद हूंदो आहे। जेकॾहिं पोरियतनि जे हक़ तलफ़ी कंदा, जेके इदारा पोरियतनि सां न कंदा उहे इदारा वाद न कंदा आहिनि, छो त पोरियतनि जी महिनत सां इदारा हलंदा आहिनि। जॾहिं पोरियत जे हक़ तलफ़ी थींदी त पोइ इदारनि खे उनजो नाइंसाफ़ी बर्दाश्त पोरियत न कंदो। मां चवां थो त जेको बि असांजे पोरियतनि जो जाइज़ मसइला आहिनि फौरी तौरु VC साहिब खे ध्यानु ॾियणु खपे ऐं पंहिंजो अनाऊं छॾियो। केतिरियूं बि अनाऊं कंदो नेठि अचणो इन ई मुलाज़िमनि सां पवंदो ॻाल्हियूं करणु, ॻाल्हियुनि खां सवाइ को हल तरीक़ो न अथव। ॾाढे मुड़सियूं ही ॾाढे मुड़सीअ जा हुकुमरानी मार्शल लॉ जा डिक्टेटर बि कान हुकुमरानी करे सघिया, तव्हां पोरियतनि ते छा हुकुमरानी कंदो? हमेशह पोरियतनि जे हक़ ॾियण सां तव्हांजी हलंदी, ॾाढे मुड़सीअ सां पोरियत त कॾहिं बि तव्हांजी न हलंदी का बि ॻाल्हि। बहितर तरीक़ो सुठो आहे त असांजे मुलाज़िमनि पोरियतनि जा जाइज़ मसइला फौरी तौरु हल कयो, न त ही आवाज़ कराचीअ खां कश्मीर ताईं हूंदो। हिन आवाज़ खे सिर्फ़ु नवाज़ शाह लारकाने ताईं न सम्झो, छो त ही हिननि पोरियतनि जो हिकिड़ो
असांजे सभिनी यूनिवर्सिटी जो फेडरेशन इदारो आहे। जॾहिं बि कंहिं यूनिवर्सिटीअ में को मसइलो खणियो आहे त सॼी सिंध में सरापा एहतजाज थींदो, पोइ तव्हांजी ऐवान इन टिकाणे ते न बीहंदा। तंहिंजे करे मां इंतिज़ामिया खे वीसी साहिब खे ख़ुशि हुई त पंहिंजे हट धर्मीअ खां हटी करे असां मुलाज़िमनि जा जाइज़ मसइला फौरी तौर ते ॿुधी ॻाल्हियूं करे ऐं मसइला हल करे ऐं इन खां वधीक तव्हां दोस्तनि जो शुक्रियो कंदो ऐं अलाह कंदो इनशाला सम्झी वेंदा, न त पोइ त असांजो कमु त इहो ई आहे जेको वेठा आहियूं।